जिम की बनावे गइल फिल्म। सब बाटे पगलाइल तहर देख के ऐसन सीन। तू करे गइल जिम की बनावे गइल फिल्म। सब बाटे पगलाइल तहर देख के ऐसन सीन। यूपी बिहार में होत बदनामी बा, मेहर से ज्यादा हो खेसारी के परेशानी बा। मेहर से ज्यादा हो खेसारी के परेशानी बा।